खुते मुँह से मिलवे आई, टट्टी जावे के बहाने। सास को मन नहीं लग रहा है हमारा तो कहूँ। अरे कौन से लगे मन? ऊके बिना? उनके बिना नहीं यार, तो का बतावे? काय? ऊ लो फोन नहीं है यार, तो हम सोच रहे का कि उके एक ठो फोन दे देवे यार। सब कैसे पहुँच रहा उके पास फोन? ले इतनी सी बात, हम का के लाने कम है, हम देवा फोन। दे यार। हाँ। लेकिन पतो ना चल जावे। को ना लगे पतो। के देख ते है हमारो खास दोस्त। ठीक है, देख जो ले आते हैं उनके लाने फोन सेकंड हैंड। जो तो फोन दे जाने। हाँ। चलो जा तो दे। नाम है टकला, अच्छन अच्छन सीरा चटवा देत। और तुम कर रहा फोन की बात, हम अच्छी अच्छी बिटिया पटवा देत। जा रहे। ओ देख, को ना होवे जब दइए, ठीक है? हाँ। तो जा जल्दी जा। जा रहे। ये तो आइए ओए। हाँ। अबे वो रखी पत्ती जो है बे के लाने। बांधत चलो। 2, 4, 6, 8, 10, 2, 12, 2, 14, 1, 15, 16। अरे, का बेटा, आज कैसे आ गए? तोई मताई तो बहुत रोकन लगत ते आवे को। जल्दी जल्दी बांधत चल, उ लड़का की बात में का भी दीते। अरे जाके ठुके बांधवे तो लगी मैं। मोए कौन हाथ मशीन है कि मैं जल्दी जल्दी बांध देवा। जात हैं तो फिर काकी। अरे, अबे यार दो गिड्डी बंधवाई नहीं आओ, जा रहा। ए, मैं यहाँ धरो, मैं यहाँ। ठीक है, चलो जा तो। अब तेरा काम है तो। का काम तो बता दो, कोई नहीं। हमने अरे तो ऊकी बात में बेद, बांधा चल। हमने कही कि हमारी काकी है, सही है कि नहीं? तू बहुत चिल्ला है। देव जूना बोड़ा। जो कही दद्दा, हम आ रहे हैं अब इतना देर में। का कह रहे? क्या करते? मोबाइल? उन्हें नहीं था मोबाइल? हाँ, तुम्हारे आशिक ने। और जो कही कि हम शाम के लगा हैं उन्हें फोन, तुम बता दइयो, और हमारे दद्दा हैं ना खिसे, हम जा रहे हैं। हाँ। हैं? हम भी जाओ, इतना खमट्टे हम लोग हैं। हाँ। वो तो देखो दोस्त हैं, सो हमें साथ तो देने ही है। हाँ, सही है, तुम बहुत अच्छे हो। जा तो फिर। हाँ, तुम ना से चले जाओ। बच के जाइयो। हाँ। कहाँ गई थी बिटिया? पानी पीवे गए थे तई। जो आते तो नगद से तो बचे ही हैं। हाँ। ना आया मिला पानी सो खोदी पे। सो गई थी सो का होगा? गलती हो गई, जन पूछ ली मैंने। बांधा चलो। देखियो भाई। तुम का बिटिया होता ऐसी लगा केवल? वे तो बांध जे। बढ़िया बांधा चलो। मैंने का गलती कह दी कहीं? बांधवे तो लगे, हम तो लगे बांधवे। उसे क्या देवे? सास को यहाँ कितने के टाइम लगाउने, जो नहीं अबे तक आवा। इतने चटसी पड़ रही है और जो अबे तक आओ नहीं है। का है पहरेदार? चढ़ा तो ले। चढ़ा तो ठीक है, दे आओ फोन। दे आए। का कत्ती? कत्ती? क्या उनसे कह दीजो कि शाम के लगवावे फोन। अरे तेने शाम की कह के देगी भाई, कह देने ती आ तो ही। पत्ती जुगत्ती यार। अच्छा, पत्ती तो टूट रही नहीं। हाँ। चल, बा तो शाम के लगाए, जब फ्री हुई जब लगाए बा फोन, नंबर हुई हम आउते ही है मोखात। हेलो। हेलो। कहाँ पे हो? गाँव में हते। गाँव में ते हमें तुमसे मिलने है, हम फ्रेश होवे के बहाने आए। अच्छा? हाँ। वाह मेरी जानेमन, कहाँ हो? खेत पे। कौन खेत पे? खेत तो चाऊ तरफ ही है। अरे जहाँ मिलो करते महुआ के पेड़ के ते। अच्छा। हाँ। चलो 2 मिनट में आ रहे हैं। हाँ, जल्दी आइयो। हाँ, उतई मिलियो है। हाँ। और देख लइयो कोऊ है तो नहीं है। हाँ, कोऊ नहीं है, हमने देख लओ तो। हाँ, हाँ, पहुँचो तुम। हाँ। कहाँ रह गए, अबे तक नहीं आए, कोऊ देखे के लिए तो बस के राम। हुते मोसे मिलवे आई, टट्टी जावे के बहाने। दद्दा से लावी कै के, बाई से लावी कै के, हगवे खां अड्डा कहते हैं प्यार के दीवाने। ते मोसे मिलवे आई, टट्टी जावे के बहाने। हाँ, अब गाना बंद कर, नहीं तो कोऊ आ जे है। अरे, जो तो हम भूल ही गए थे आई प्यार में। आओ बैठो। आज अतनक जे आँखें खुश हो गईं। हाँ, वो तो ठीक है, लेकिन हमने जो कही कि तुम ऊ टकला का यहाँ पहुँचा देत हो। कई का हो गओ? कम से कम जो तो कहो कि वो अपनो संग दे रहो है, हम तुम्हारे दूर आ नहीं सकत। कैसे दद्दा तन तन वैसे ही शक है तुम्हारे पहला से। जाको तुम्हारे भैया नहीं है, नन तो वो बड़ी समस्या बनती। पहुँचा तो का दिक्कत हो गई के बताओ? लेकिन दद्दा बाई के सामने है ना मोबाइल लेके बैठ गओ तू, अगर कछु बता दे तो बाल बच्चे का ज्ञान है, सो फिर अबे लेने के देने पड़ जाते। हाँ, लेकिन बाल बच्चे तो भरोसा नहीं करने आओ। चलो जो बताओ कि घूमबे कबे चलने? अब देखियो, तुम्हें तो पता ही है कि बाई दद्दा के, दद्दा तो हमारे कित्ते बे हैं, बाई तो तने ऐसे हैं कि हमें पीछे दाई ले ली थी। वो तो हम मानत ही। लेकिन यहाँ कहूँ घूमबे चलते, देखो कितने दिन हो गए अपन संगे संगे न घूमे यहाँ, 8 दिनों से तो बात नहीं भई। हमारी आत्मा से पूछो कैसो लगत हमें। हाँ, सो चल है ना अपन। तुम तो कोनो बहानो बना लो, ओए, एक दो दिना के बीच में फिर अपन घूमबे चलें, एंजॉय करें। हाँ, और हमें ना अब जान दो, बाई आ जे हैं नंतर। अरे यार, 2 मिनट भर नहीं है, जान दो, जान दो। तुम जो ही तो कहने ना, फोन पे बात करें ना कछु। सो तुम्हें पता है सब कछु कैसो का है, फिर भी तो हम पे चिल्लान लात हो। एक काम करो तो, चलो तो चलो, भाग चलें। ऐसे कैसे भाग चलो? दद्दा बाई की नाक कटवाएं का हम? नाक नहीं कटवाउने, तो का करें? हम अपना दिल टोर देवे, तुम अलग हो जाओ, हम अलग हो जावे। हाँ, सो हम जो थोड़ी ना कह रहे कि अलग हो जाओ। सो जो कही सबर करो, आगे चल के हो जाए शादी अपन की। चलो सही है तो। हाँ, और अब तुम भी चले जाओ, तो कोऊ देख ले है ना, सो बस अब बता दे। का करें, हमारा तो मन नहीं हो रहा कि तुम चली जाओ। मन नहीं हो रहा, सो दोबारा बुला है ना हम तुम्हें, सो आइयो। ठीक है। ठीक है बाबू। ठीक है। हाँ। जा कह रहे, जा तो तुम रही हो, एक पप्पी दे दो। अबे नहीं, बाद में, ठीक है फिर। अरे यार मत जा, यार मत जा। पन वैसे तुम ही मत जाओ, तुम हो पतरे से, हम तो बहुत मते। ठीक है, हम जा रहे हैं। अरे बे मत बे की बात नहीं हम कर रहे यार, हम तो कर रहे हैं यार मत जा, यार मत जा, यार मत जा कि मेरी बात अभी बाकी है, तेरे बाद एक मुलाकात अभी बाकी है। अब बाकी तो है, हमें तो लग रहा है डर। सो हमें तो सो डर लग रहा है, लेकिन का करें, तुम्हारी बातन में उलझ जात। जो मोबाइल तुम्हें लुका के धरे रहने, ठीक है, कोऊ पता न चल जाए। और सुबह से बिल्कुल फोन लग जाए 1 घंटा की लाने, टेम निकाल के। देखियो, सभी से हम कैसे लगाएं, काहे कि काम भी तो करने आओ। अरे तो जब टेम मिले जब तो लगा सकत, मिस कॉल भर लगा दे, ठीक है, बाकी हम लौटा दें। हाँ। ठीक है। बाय। बाय। बेटू। हाँ, ठीक है, चलिए यार। अरे यार, जो ही तो कहने लगा। राम राम पहुँचे है। कैसे खबर ले ली आज? अच्छा, अच्छा। कौन गाँव के है तुम? जो डिकोली? अच्छा, जमीन अमीन कितने की बैठ रही? 7-8 एकड़। 8 एकड़ बेच दे? तो सही है यार। लेगा कितने को मार को करे? 20 को। अब सब 18 की तो बिन्नी हो ही गई। चलो ठीक है, पूछ रहे सो नहीं हुज्जे सो कर लो आ रहे फिर। ठीक है, ठीक है। राम राम पहुँचे। कहाँ लगी बात चलबे इतनी लंबी चौड़ी? अरे तोए भज्जा को आओ तो फोन। सो इते जो कौन गाँव बताओ, डिकोली। सो देख लरका बताओ उनने अच्छो। का करने, करने है ब्याह वासन? देखो तो कैसी बात कर रहे, बिटिया को ब्याह तो करने ही है। अब जमीन जायदाद होवे, लरका सही होवे। और देखो 2 साल से तो देखबे लगे, लरका सही नहीं मिल रहा, सो ब्याह नहीं हो पा रहा। देखो तोए भज्जा ने बतावा तो है कि अच्छी जमीन, 8 एकड़ जमीन है, वो ट्रैक्टर है, अच्छो घर मकान बनो। वो लरका पढ़ो लिखो है? पढ़ लिख रहा लरका, 20 साल को लरका है, जैसे 18 साल की अभी मोई होगी, सही जोड़ी रहने बातों। हाँ, सो तुम एक काम करियो, तुम देख आइयो कल का। बात तो ते सज्जा कह रही, तो नहीं हो तो कल चले जाए अभी हमें। नहीं हो सो अच्छो देख तक के पक्को कर आइयो तुम। अभी ऐसो सो पक्को होत का, अब टीप ना ले आए, मिलवाए, जब बिटिया देखें, जब तो पक्को हो जाए, ऐसो थोड़ी पक्को हो जाए। देखो पैसा चाहे जितेक चाहे लग जाए, लेकिन मोय लरका साजो चाहने, मोय बिटिया को दुख नहीं हो जाए कछु चीज को। और मोय बिटिया में कौन कछु की कमी है कि मना कर दे, हीरा सी तो है, ऐसी कहूँ लो तो मिलने नहीं है उन्हें। हेलो, कहाँ हो तुम? इतई हैं, खेत लो। हम नहीं जानत कछु नहीं, तुम इते आओ, हमें तुमसे अबई मिलने है। किते आओ? उतई खेत पे, महुआ खेत है। अरे महुआ खेत नहीं ते कुआ को काम लगो सो उते हते हम। हम नहीं जानत कछु नहीं, तुम आ रहे कि हम आ रहे हैं? ठीक है, हम आ रहे हैं। एक काम करो, हाँ। बिहन लो आ जाओ, बिहन लगी उते आ जाओ। हाँ, जल्दी आओ। चल तो आ जल्दी जल्दी। कै खिलौने बुलावा है तैने? जित्ती मोय अपने घर की टेंशन नहीं रहा, जित्ती मोय तोई रात। अरे तो ऊने बुलाओ तो जाने तो है ही। अरे यार तो ये लगा तबे। है तो है नहीं है ते बा। कुछ जाने उसी परेशान सी है कि ऐसे ये बुलाओ ऊने। आ तो रही। चल बैठे तई। देख तो बार उससे चली आई। रानी, का हो गओ? रानी, का हो गओ तुम्हें? काय रो रई तुम? कोने कछु कही है? के पतो चल गओ घरे? का हो गओ बताओ। रानी देखो ऐसे ना रो। तुम रोत सो तुम्हें पता है कि हमारा का हाल होत? तुम बताओ, हो का गओ? हम हैं ना अबे तुम्हारे लाने। बताओ, का हो गओ? एक काम करो कि तुम हमें मार डारो या फिर हम मर जा रहे हैं। रानी, का बातें कर रही तुम? बोलो, हो का गओ? का हो गओ भाई, तो दबियाव कर रहे हैं। ब्याव कर रहे? हाओ। रानी, तुम जाओ, अपने मताई बाप से जा कह दो कि जो ब्याव ना हुज्जे, कैसे कि तुम्हारा ब्याव हो गओ तो हम ब्याव से पहले मर जाएं। जोई हाल तो हमाओ है, हम कैसे जिएं तुम्हारे बिना? तो का करें, चिमा जावें? जो ब्याव ऐसी हो जान देवे, ऐसो नहीं हो सकत। तुम जाओ और अपने मम्मी पापा से कहो कि हम रवि खां पसंद करत हैं और हमें जो ब्याव नहीं करने। ई ब्याव के खिलाफ हैं हम। और जब तक तुम आवाज ना उठाओ, जब तक कछु नहीं हो सकत। और तुम चुप रही आओ, तो हम और तुम बहुत जल्दी अलग हो जाएं। जाओ रानी, कहो मम्मी पापा से कि हमें जो ब्याव नहीं करने। तुम्हें हमारी कसम है। हाँ, हम मम्मी पापा से तो कह दे हैं कि हमारा ब्याह ना करवाओ, लेकिन हम तुम्हारा नाव नहीं लगा सकत, काहे कि फिर तुम्हें पता है कितनी बड़ी आफत हो जाए। तुम कछु करो, लेकिन जो ब्याह ना होन दो, जो ब्याह हो गओ तो दो दिल अलग हो जाए। तो हम तो सो नहीं चाहत ब्याह करबो का, हम चाहत हैं का, लेकिन का करे? तुम जाओ, तुम्हें हमारी कसम है, मम्मी पापा के लाने रोको, कई ब्याह के खिलाफ हैं हम। अबे हमें ब्याह नहीं करने, 17 बहाने हैं यार, तुम कह दो नहीं, हमारो तुम्हारो का हुज्जे। बाई से तो हम कह दे हैं, लेकिन हमारे दद्दा बहुत बुरा है ना, सो उनके सामने कछु बोल नहीं पात हम। कोऊ से कहो, लेकिन कहो कि जो ब्याह नहीं होने। तुम जाओ और हमें बताओ। ठीक है, जाओ। हाँ। ठीक है रानी, जाओ तुम और चिंता ना करियो, ठीक है? हाँ। चले जाओ। अगर उको ब्याह हो गओ, कोनो दिन के ना बचे हम। टकला जा शादी जैसे बने जैसे रोकने। कछु करने होए। सही कह रहे रवि, समझा रहे मम्मी पापा। हाँ, अगर मम्मी पापा नहीं समझें, सो उन्हें हम जो मन में आए हम वो करें, लेकिन हम शादी तो रवि से करें, फिर चाहे जो कछु हो। ए भगवान, माता पिता तोए पाँव पे हूँ, मोई बिटिया खुन जैसे तैसे तो घर मिलो, अच्छे से बन जावे, ऊको ब्याह बन जावे, मोई बिटिया खुश रहे। अरे वो तो बनवा जात, एक काम कर बे, जूता उठा ले, मोए जल्दी टाइम तो हो रही। हाँ, उठा ले। उठा ले तू। जल्दी आ। ले, तो वे जूता धोवे ही नहीं है, चप्पलें मिली सो जेई पहन जाओ। वो तो कौन तुम्हें ससुराल जाना। हाँ, सही है, मैं तो। कब लो आओ? देखो, देखना तकना तो है ही होता सब। टाइम भी लग ले हुक। लगा ले रे। और लेवे देवे की बात का है, जो कितने कैसो देने हैं? अरे पन बेसरी, पहले मिलन जोयन तो दे। अब लेवे देवे की जब बिटिया देखें जब ही हुज्जे, कि अबई हो जाए लेवे देवे की। हम तो कहत मिल जावे जैसे तैसे। ए भगवान कहें सो तो सब मिल जो। साजो सो है भाई, आवत के तो मिलो। आओ। देख तो जो कोई था, जो बीड़ी बीड़ी पी गया था, तो बिल्कुल। अरे ले रन तो दे, सब सही है, को है। ये बटन लगा ली को, अच्छी हाँ। है। शादी से लगे। का होगा? सुनो दद्दा, तुम्हें लड़का देखबे जाने, सो खेप चले जाओ, लेकिन हमें ब्याह नहीं करवाउने। का कही तेने? ब्याह नहीं करवाउने? तो का करने तोय? का कही कि ब्याह नहीं करवाउने? अपने खानदान में जो नहीं होया कि बिटिया नाई करन लगे ब्याह के लाने। हमारी खुद बहनन को ब्याह भओ, तो कमोन ने आँख उठा के नहीं हेरो, और तुम्हारी जा हिम्मत पै गई कि नाई करन लगी ब्याह के लाने। काहे नहीं करने? पहले जो बताओ। बात का है, बताओ। मुझे कितना बता, काहे नहीं करने तो ब्याह? पढ़ाई हती थी सो बा हो गई, अब तो का करने, का वजह है जो तो ब्याह नहीं करवाउने? बता। सो ब्याह तो करने हैं, लेकिन अपनी पसंद से करने हैं, ऐसे चाहे जो कोऊ से नहीं करने। का कही तेने? इसकी जा हिम्मत हो गई, इसका ले जा हमारी आंखन के सामने से, ना तो मार के फेंक दम के। मार डारो सो हम शादी करें तो वही से करें। इसकी जा हिम्मत हो गई, जो बात कोई वजह से, तो ये लड़े आ रही के। मैं नहीं जानती कोई ऐसो कि नागन कोई ऐसो करने। मोए लाड़ प्यार को ऐसो फायदा उठा, मोए का पता है तो। शांत रह ते। हम तो सोचत ते कि अच्छो साजो घर मिले, साजे घर में ब्याह करबी, अच्छो बड़ो घर देखबी, जमीन जायदाद देखबी। लेकिन अब ईको ब्याह हमें चार दिना में करने, चाहे लड़का कैसो मिले, चाहे करिया मिले, चाहे गोरा मिले, चाहे लंगड़ा मिले, चाहे बहरा मिले, लेकिन इसकी शादी सो अभी करने चार दिना के भीतर हमें। चाहे किते का लड़ियानी फिर रही जाए, तो का समय हम देख के आए, चाहे कैसो हो जाए लड़का तो हमें शादी करने उसकी बस। तुम्हें तो जैसो दिखाओ वैसो करो, अब नहीं हम कह सकत कछु। हम जा तो भीतर। जित्तो बनो हम पे सो। उसका सुधार। हम कुन जानत ते कि ऐसो करने ही है। अब हम का करें? हेलो। ठीक है टकला, उतरे। अब हमारी सुन बात। कोई अगर गाँव को पूछे तो कहिए हमें नहीं है पतो। और अगर गाँव में का माहौल है, का नहीं है, सो तुरंत बताउने तोए, ठीक है? और हम नई सिम ले लें, सो उसे लगाओ तो फोन, केवल तोए लौ रहे हमारा नंबर, ठीक है? जा तो रहा है रवि, लेकिन हमें बहुत बुरा लग रहा। देख। तो टेंशन न ले, हम आ जाएं बहुत जल्दी, ठीक है? बैठो रानी, जल्दी बैठो। ते उधर जाइए तो ढंग से रहिए, देख। हाँ, वो गाँव में पतो ना चल जा कोऊ, ठीक है? हाँ, हाँ, कोऊ ना लगे पतो। चल रहा, फोन लगाओ हम नई सिम से, हैं? हाँ। देखे जो को। चलो जा। भगावे में तो सहायता कह दई। अब ऐसो नहीं हो गाँव कन पतो लग जाए कि इन्हें भगवाई, तो हमारी तो कछु खैर नहीं है। अच्छा, चैया जा रही चेवा हूँ लेके। कहाँ तक जे लेके? कहाँ जा रही चैया?